श्रीरुद्रनमकम् एकादश अनुवाक सहस्राणि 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 सहस्रशो ये सहस्रशो ये सहस्रशो ये रुद्रा अधि रुद्रा अधि रुद्रा अधि भूम्यां भूम्यां तेषागुं सहस्रयो तेषागुं सहस्रयो जने वधन्वानि तन्मसि जने वधन्वानि तन्मसि जने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्न अस्मिन्नहत्यर्न वेन्तरिक्षे वेन्तरिक्षे भवाधि भवाधि नीलग्रीवा नीलग्रीवा शितिकण्ठा शितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानां अधिपतयो विशिकासः कपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पतां पतिरक्षय ऐलवृदा यव्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति सृकावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयो जने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये पृथिव्यां ये
येऽन्तरिक्षे ये दिवि येषाम् ये दिवि येषाम् अन्नं वातो अन्नं वातो वर्षमिष वर्षमिष वस्तेभ्यो दश वस्तेभ्यो दश प्राचीर्दश प्राचीर्दश दक्षिणादश दक्षिणादश प्रतीचीर्दशो प्रतीचीर्दशो दीचीर्दशो दीचीर्दशो द्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु मृडयन्तु तेयम् विष्णो यश्च नो द्विष्मोयश्च नो द्वेष्टितं वो जम्भे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सुय ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुहि यस्विषु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामहे सौमनसाय रुद्रं नमो भिर्देवमसुरं भुवस्य अयं मे हस्तो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभे सजोयगं शिवाभिमर्शनः येते
एते सहस्र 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 मयुतं पाशा मयुतं पाशा मयुतं पाशा मृत्यो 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 मर्त्याय हन्तवे मर्त्याय हन्तवे मर्त्याय हन्तवे तान्यज्ञस्य तान्यज्ञस्य मायया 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 सर्वानवयजामहे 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 मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते ॐ नमो भगवते ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे रुद्राय विष्णवे रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि मृत्युर्मे पाहि मृत्युर्मे पाहि प्राणानां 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 ग्रन्थिरसि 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 रुद्रो मा विशान्तकः रुद्रो मा विशान्तकः रुद्रो मा विशान्तकः तेनान्नेना आप्यायस्व तेनानेन आप्यायस्व तेनानेन आप्यायस्व सदाशिवो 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 ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषां सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवाशितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवाशितिकण्ठादिवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासक्तपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु विपतो जनाने ये पताम्बतिरक्षय ऐलभृदायव्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुतावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेऽयं विष्णो यश्च नोद्वेष्टितं भोजं मे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृताते यो रुद्रो अग्नो यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टु हि यस्विषु सुधन्वायो विश्वस्य क्षयति मेषजस्य यक्ष्वामहेसौ मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यगुं शिवाभिवर्षणः
एते सहस्रमयुतं पाशामृत्योर्मत्याय हन्तवे तान्यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व सदा शिवोम् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।